जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत करत हों कोन बनही कारी मती के डौका तेमे। त आज कॉन्टेस्ट में आहे। ए, चल बे, 5 रुपए के। त कोन कोन आहे तेला हमर महाशय बताही। लो बताओ जी। जय जोहार संगवारी हो, हमर कॉन्टेस्ट ला ज्वाइन करे हे बालक राम, टिंकू महाशय अउ मिंकू महाशय, स्वागत हे। त संगवारी हो, हमर स्टेडियम में कचाकच ले भरे। आवा मन पूछथन कैसे लागथे मन कारी मती के बन के जही, त कैसे लेवा पूछथन। ओ तक मंजर हे जी, एती जाओ, एती। मइके म टूरी बुढ़ा जाथे, गोंदी लकड़ी कस। चैनल में आके। कोटना म टूरी फेंका जाथे। लागत हे रे मोला कारी माटी के डौका मैं बन जाहूं। चल फेंकर्रा। तोला कुकुर घलो ए, तो हमर हॉट सीट में बैठने वाला है बालक राम। स्वागत है आपका कौन बनेगा कारी माटी के डौका में। तो त बहुत बहुत स्वागत है बालक राम आपके हॉट सीट में। फोन कान थोड़ा जरूरत है, जरूरत है। त फुल तैयारी करके आए हैं ना? एकदम। त ए लो आज स्क्रीन में और सवाल। त आमा ह कौन सा महीना में फरथे? ए, गर्मी महीना, बी, जाड़ महीना, सी, फागुन। सूखा महीना और डी, फागुन। बतावा कब फरथे? बताओ ना जी। तो ए ला लॉक करा जी, ए ला। अब रखता हूं आपके सामने विकल्प। ए। तो बिल्कुल गलत जवाब। मैं दीवाना तो प्यार के मारा रे, पीरी जगा के। चलिए। कैसे ठीक है ना? निकाल, निकाल। मैं अब कारी माटी के डौका नहीं बन सकते। प्यार के मारा रे, पीरी। मोटर महाशय। हाँ। तो सिंगू महाशय यहाँ आइए हमारे, आइए, आइए, स्वागत है आपका। तू तो टिंगू है जी, तो सिंगू कहाँ चल दिस? ओ डौकी वाला है क्या वाला आदमी हो तो घर पुरिया चल दिस ना ओकर। ए, तहूं ल कूद दे, कारी माटी के डौका बने बर। त महाशय, ये रहा आपका पहला सवाल। काम पे आते हैं। टार टटर घाम में तो गला टोटा सुखा जही। त काला पिहा? ए। ठंडा। बी। पेप्सी। सी। नींबू पानी। डी। महुआ दारू। ए, बी, सी ला छोड़ा और डी ला ब्लॉक करा। क्या बोला तूने? तो कंप्यूटर महाशय, डी ला लॉक किया जाए। बिल्कुल सही जवाब। कारी माटी के डौका बने। कहाँ है कारी माटी? वो अगले एपिसोड में मिली आप मला। ये तो आपका पहला राउंड था। कारी माटी का डौका आप ही बनोगे। तौबा, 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 सारा मूड खराब कर दिया।